सारंगा, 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 सारंगा। जय जोहार, राम राम संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर एक ठन मोर नवा ब्लॉग वीडियो म। मैं आप मन के गुलशन कॉमेडियन। त मैं आए हव खेत, खेत देखे आए हव, पानी पलत हे कि नहीं तेला देख सकत, पूरा सब कोती हरियर हरियर हावय पूरा। देख सकत हा, पूरा हरियर हरियर हावय। धकर पकर झुमुर करे, अइसन तोर हँसाई। देखे तोला मोहे डारे, अइसन तोर रंगा। तुमन के जतका नजर जात हे ना, जतका दिखत हे वीडियो म, पूरा देख लेवा, ओतका खेत ह हमन नोहे। ओकरा के नाम टेपरी हर भाई, हमन के, हमन के। ओह, ओकरा ना भाई, 5 एकड़ हेवे, 5 एकड़। ये क्या बोला तूने? खेत नहीं आबे ना भाई, त बाबू ह खिसियाथे, ओकरे बर खेत आए बर लागथे। अउ ना भाई, खेती करना कोई बच्चों के खेल नो हे। अच्छे अच्छे पसीना छूट जाथे। मोरो छूट गे लागत हे, थोक थोक। ये बड़ी अच्छी बात कही है। देख सकत हो संगवारी हो, हमर खेत के पानी हन हई, ओती भागत हे, जल्दी बांधे लागी, नहीं तो न रात भर म ना हटा जाही ये ह। ये देखा, देखा, भागत हे, बांधे लागी। देख सकत हो, मैं हा पानी वानी धरा डारे हव, ओती ले पानी आथे त मोर खेत म डाल डारे हवा। त मिलथन हमन अब हमर दूसरे ब्लॉग वीडियो म। त बने रहा मोर वीडियो के साथ म, अउ मोर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दहा, गुलशन देवांगन नाम से हावय। त मिलथन हमन फिर एक ठा नया ब्लॉग वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।